आप सबके होली के बहुत बहुत बधाई। ये ब्लॉग के शुरुआत हम पूजा वाला प्रसादी से करते हैं जवन बन गइल बा और रामायण लेके सीधा चल तरी काली माई तो और जहाँ जहाँ पूजा करके हो जा तो पूजा करके तुरंत आ गई ओकरी बाद हम प्रसादी खैनी है और अपनी टोला के सब लइकन के लेके चल देनी है गाँव में जहाँ पे होली और धुरकेल के रस्म निभावे के बा। हमनी के पहुंचते एक दूसरे के तनी तनी राखी लगा के हैप्पी होली बोल के और ओकरी बाद हमनी कनिया जवाब का होते जब पारंपरिक जौन गीत है उ अब गावे के तैयारी होके लागल। उससे पहले हम पूरा गाँव के लोग के तनी तनी राखी लगा के और हैप्पी होली बोल देनी है। ओकरी बाद अब कहाई लगी चलो जे बाकी बा केहू के छोड़े के नहीं के सबसे एकदम हैप्पी होली कहिए दे के बा गले मिलिए जाए के बा। तो एक एक करके हर एक आदमी लगावला हमारा के हम उनका के तो ए तरह हमनी के ई धूर खेल वाला सेवा समाप्त होइल। अब आ गनी जा हमनी के जौन पारंपरिक तरीका से होली मनावनी जे गाँव ओहि में तो गीत जौन बा पुरानका उ गावे लागल लोग काका लोग हमनी को लोग साथ देवे लगनी जा। तले दूसर का परंपरा शुरू हो गया जौन कपड़ा फाड़े के बा। आप लोग देख सकते हैं हमारा संग कितना लोग के कपड़ा फाड़ के पेड़ पर टांग दिहल बा। अब हमार फरैला के बाद हमार बारी दूसरा के फाड़े के तो हम एक एक करके सगल जना कपड़ा फाड़ देने को ए नौका परंपरा के अनुसार एको आदमी बांचे के ना चाहे कि देह पर सुरक्षित कपड़ा होकर तो ये छोटू भाई मिल गए। हाँ छोटू भाई के बाद एक जनवरी मिलने हाँ इनके हाथे से ना फाटे तो दांत लगा देनी लेकिन फरा गए। हमनी के नजर घूम घूम जो होता कि बाकी के बा देवेंद्र भाई सबका बीच में रहे हैं इहो टारगेट में आ गए हैं इन्हों कपड़ा फरा गए। इनके फाड़ के जैसे कोगरी होता है तल देखनी कमलेश लाल एकदम सुरक्षित बचल बने तो इन्हों के चीर फाड़ के ब्लाउज बना के ओकरी बाद छोड़ा गई हो। ओकरी बाद कहा सबके फाटला के बाद ग्रुप फोटो हो जाओ तो खूब बढ़िया ग्रुप फोटो बोलो। ओकरी बाद डीजे गाना शुरू हो गई। जैसे डीजे लग से हटनी है तैसे मार से भेटा गए। हाँ इनके लड़का 1 मिनट में कपड़ा चीर फाड़ के उघारे कह के डाला हो जाए किशन डांगी डांस करते हैं और सगर जना हमनी के मिल के पारंपरिक गीत में सहयोग कर लगनी है। आप सबके एक बार और हैप्पी होली और आप लोग कमेंट में बताइए कैसा लागल ब्लॉग।